राजा चलिला निज ग्राम बने जे थिले परशुराम यज्ञ आहुति भंग शुणी गृहे मिलिले भृगुमणि बत्सा सहिते धेनु नेला पिताଙ୍କୁ अनादर कला ए कथा शुणी कोप भरे तीक्ष्ण परशु धरी करे कवचे आवरी शरीर कांधे कार्मुक तीक्ष्ण सर पछे धाइले कोप मने कुंजर देखी सिंह जेने पछे गोड़ान्ते परशुराम राजा देखिले घोरतम परशु दक्ष करे धरी हरिण चर्म देहे भरी सूर्यर प्राय तेज देहे कपिल जटा शिरे सोहे देखि परशुराम तेज पथे रहिला महाराज सैन्यଙ୍କୁ चाही आज्ञा देला अनेक शस्त्र प्रहारिला अश्वपुंजर सेना जेते शस्त्र पेशिले अप्रमिते गदा खड़ग शक्ति जष्टि कोपे करती सर वृष्टि जुझंती अति कोप मने समुद्रे मंदर जे सने परशु कोपरे प्रहारी अर्धनिमिषे सर्व मारी भुज कंधर उर छिड़ी सर्वे पड़िले भूमि माड़ी मले क्षौणी सप्तदश रहिला शस्त्र बाहु शेष सैन्य मरणे बहि मन्यु धइला पंचशत धनु नाराज जोची पंचशती रहिला रामर अग्रति वृक्षरु पत्र जेन्हे झड़े राम उपरे शस्त्र पड़े देखि ताहार वीर गति बेगे धाइले भृगुपति कुठारे सहस्रे कभुज हेले छेदिले भृगुराज तीक्ष्ण कुठारे मुंड हाणी भारा उश्वासिले धरणी पिता मरण पुत्रे देखि भाजिले समर उपेक्षी राम संघरी महामन्यु संगते घेनी यज्ञ धेनु आनंद मने यज्ञ बाटे मिलिले पितार निकटे पिता समीपे धेनु देई चरणे गड़ घाली सोई संगते घेनी तिनी भ्राते युद्ध करण कथा जेते कहिले पितार ग्रते ता शुणी पिता तो सचिते बोइले रामर ग्रते भो पुत्र शुण एक चित्ते हे राम राम महाबाहु शुण सुमने तोते कहूँ शुभ शुभ तू न जानी पातक कलु राजा हाणी सर्वदेवता राजा देहे बसंती सूर्य ज्योति प्राय आम्भे जे जाति रे ब्राह्मण स्वभावे क्षमा चरण ब्रह्मा जे सर्वदेव गुरु क्षमा पूरित जिन्हे मेरु तेणु बसिला सत्य लोके अशेष लक्ष्मी भुंजे के क्षमा जाहार हृदय रहे विष्णु बसंती तार देहे एणु जे नृप बध करे दूरी तू केबे न तरे हेबे तू तीर्थ सेवा कर तोठारु पाप हेब दूर चित्ते चिंतिबु नारायण अन्यथा नाही परित्राण परशुरामर काहाणी जे नर श्रुति पथे शुणी नरक पथे नाही भ्रांति हेले से संसार तरंती बोलोई विप्र जगन्नाथ नवमे वंशानुचरित इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे पंचदशोऽध्यायः। शुक उवाच एबे हो शुण नरनाथ परशुरामर चरित पिता वचने बने गले अनेक तीर्थे स्नान कले पुणी से बरस कहते गृहे मिलिले शुद्ध चित्ते पिता चरणे नमस्कार करि रहिले निज पुर तेबे हो शुण नृपमणि रेणुका गले जण आणी गंगार निकटे मिलिले से जले गंधर्व देखिले इंद्र कुमार चित्र रथ संगते घेनी नारी जुथ अप्सरागण घेनी जले क्रीड़ा से करे कुतूहले दंडे रहिले ताहा देखि जल आनयन उपेक्षी
জ্ঞାନ ପାଇ ତକ୍ଷଣେ ଜଳ କୁମ୍ଭ ନେଇ ସ୍ୱାମୀ କି ଶଙ୍କା ମନେ କଲେ ତକ୍ଷଣେ ମନ୍ଦିରେ ମିଳିଲେ ଜଳ କଳସ ଯଜ୍ଞ ଘରେ ଧୋଇଲେ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଗୋଚରେ ଅଞ୍ଜଳି କରିବେନି କରେ ରେଣୁକା ରହେ ଯଜ୍ଞ ଘରେ ରେଣୁକା ମୁଖ ଚାହିଁ ମୁନି ପ୍ରଚଣ୍ଡ କୋପେ ଯମଦଗ୍ନି ଜାଣିଲେ ଗନ୍ଧର୍ବର ମେଳେ ମନ କଳ୍ପିଲା ଗଙ୍ଗା ଜଳେ ପୁତ୍ରଙ୍କୁ କୋପ ମୁଖେ ଚାହିଁ ବୋଇଲେ ଶିର ଛେଦ ନେଇ ଗନ୍ଧର୍ବ ଦେଖି ଏହା ମନ କଳ୍ପିଲା ତାହାର ସଙ୍ଗମ ସ୍ୱଭାବେ ଦୁଷ୍ଟା ନାରୀ ଏହି ଏହାର ବଦନ ନ ଚାହିଁ ସେ ପୁତ୍ରେ ମାତୃ ସ୍ନେହ କଲେ ମାତାର ଶିର ନ ଛେଦିଲେ ଅଧିକ କୋପ ଭର ହୋଇ ବୋଲେ ପରଶୁରାମେ ଚାହିଁ ମାତା ସହିତେ ତିନି ଭାଇ ଉଠାରେ ଶିର ଛେଦ ନେଇ ସେ ରାମ ପିତା ଗୁଣ ଜାଣେ ତପ ସମାଧି ପରମାଣେ ତକ୍ଷଣେ ପ୍ରହାରୀକୁ ଠାର ଛେଦିଲେ ମାତା ଭ୍ରାତା ଶିର ଦେଖିଣ ମୁନି ଦୋଷ ହୋଇ ପରଶୁରାମ ମୁଖ ଚାହିଁ ବୋଇଲେ ବର ଦେବୀ ତୋତେ ଯେ ବାଞ୍ଛା କଳ୍ପ ତୋର ଚିତେ ତକ୍ଷଣେ ପିତା ପାଦେ ପଡି ରାମ ବୋଲନ୍ତି କର ଯୋଡ଼ି ଭୋତା ତ ବର ଦେବ ଯେବେ ଏ ସର୍ବେ ଜୀବନ ପାଇବେ ଶିର ଲାଗିବ ଯେ ଯା କନ୍ଧ ମନେ ନଥିବ ତାଙ୍କ ବଧ ଅସ୍ତୁ ବୋଇଲେ ତପୋଧନ ସେ ସର୍ବେ ପାଇଲେ ଜୀବନ ପିତାର ତପୋବଳ ଜାଣି ମାତା ଭ୍ରାତାଙ୍କ ଶିର ହାଣି ଏମନ୍ତି କରି ଘୋର କର୍ମ ରାମ ରଖିଲେ ନିଜ ଧର୍ମ ରାମର ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ତୁଲେ ମରଣୁ ସମସ୍ତେ ବଞ୍ଚିଲେ